प्रेजेंस बाय DMW फिल्म्स। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। मां काली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सरौनी। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। आशा रहल लगैल है छिया 2020 से भौजी जोगर लगा है गो तू अपना बहिन से। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। आशा रहल लगैल है छिया 2020 से भौजी जोगर लगा है गो तू अपना बहिन से। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। हाँ हाँ ऊपर नीचा देख के मिलाबै छ अपन साई। बेरी बेरी हमरा देख के लै छ मुँह चमकाई। हाँ हाँ ऊपर नीचा देख के मिलाबै छ अपन साई। बेरी बेरी हमरा देख के लै छ मुँह चमकाई। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। हाँ हाँ भैया जेना राख छ ओना हमहूँ राखबै हे। छोट कहा बड़का संसारे छै ओकरा पर किया भाग हे। हाँ हाँ भैया जेना राख छ ओना हमहूँ राखबै हे। छोट कहा बड़का संसारे छै ओकरा पर किया भाग हे। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। नीरज निगम कहै छै बात बुझ हे। नीरज निगम कहै छै बात बुझ हे। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ, हाथ नीचा करके ओकरा छुए छ। तोहर बहिन हमरा बच्चा बुझे छ।